White out skies, middle November. You and I, flights to wherever. I don't mind as long as it's with you. As long as it's with जय जोहार संगवारी हो, आज की वीडियो में हमन जात हन अंधियार झोला वाटरफॉल। थोड़ा लेट से वीडियो बनात हूँ, ओकर बर माफ़ कर दू, तबीयत खराब रहिस तो वीडियो नहीं बना सकत रहे हूँ। तो चलो अंधियार झोला वाटरफॉल जाए के रास्ता दिखात हूँ आप मन ला मैं ह। तो अंधियार झोला वाटरफॉल जाए बर ना दो ठो रास्ता, एक ठो जाथे मुड़ी पानी से और एक जाथे गोड़लबाय से। तो हमन आए हन गोड़लबाय, ये साइड है गोड़लबाय और एक पार जाथे कामर भौरी, लेकिन ये साइड ले आप मन ला नहीं जाना है। चलो दिखात कहाँ से जाना है। गोड़लबाय से जस्ट आगे आहू तो ये कामर भौरी जाए के रास्ता हरे और ये साइड से जाथे अंधियार झोला वाटरफॉल। ये कच्ची सड़क पूरा जाथे वहाँ तक। फिर चलो चलथन आगे। संगवारी हो, देख सकथो, बहुत ज़्यादा तकलीफ है गाड़ी वाड़ी लाए बर। स्कूटी लेके मत आहू, और ज़्यादा तकलीफ है। अरे भाई, ते ड्रिफ्ट मारत हस कि बाइक चला? बाइक की पूरी ग्रिप खत्म हो गया ना। तो संगवारी हो, ये कच्ची सड़क में थोड़ा सा आगे आने के बाद आप मन ला इसे मैदानी इलाका मिलही। अब एकर आगे बाइक नहीं जा सके, तो हमन ला पैदल ही जाना पड़ही, बाइक ला यहीं पे छोड़ के जाबो। फिर चलो बढ़थन आगे। तो संगवारी हो, मैदानी इलाका से थोड़ा सा आगे आए के बाद आप फिर नदी, और यही नदी के पानी जाथे अंधियार झोला वाटरफॉल में। तो चलो चलथन आगे। तो संगवारी हो, नदी में थोड़ा पानी ज़्यादा चलत हे, तो नदी के ऊपर में ना साइड में रास्ता है, यहाँ से जहू थोड़ा सा और आगे है अंधियार झोला झरना, फिर दिखाता हूँ आप मन ला। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुँच गए अंधियार झोला झरना। बहुत झन दोस्त मन आए हैं, चलो झरना के पास में लेके चलता हूँ आप मन ला। ये हरे अंधियार झोला झरना के फर्स्ट वाटरफॉल, थोड़ा छोटे एकर नीचे में है बड़े वाला झरना। तो संगवारी हो, ये हरे वाटरफॉल, एकर ऊपर में एक ठो और वाटरफॉल है जो छोटे से है, और एकर नीचे में ना एक और वाटरफॉल है वहाँ पे, और वहाँ पे एक और है। नीचे जाके दिखाऊँ आप मन ला। पहले यहाँ से ना कुछ सिनेमैटिक शॉट ले लेते हैं। तो संगवारी, ऊपर के सीन तो बहुत देख डारेन, अब चलथन नीचे के सीन देखे बर, बड़े वाला झरना ल देखथन। चलो, यहाँ साइड से रास्ता है नीचे के झरना में जाए बर, जो बड़े वाला वाटरफॉल है वहाँ जाए बर। चलो चलथन फिर। संगवारी हो, ये हरे अंधियार झोला वाटरफॉल, और यहाँ से वो जो दिखत ना बहुत सारा पानी, वो हरे सिकरसेना डैम। अगर वहाँ के व्लॉग चाहिए तो कमेंट में बताओ, ठीक है। तो संगवारी हो, नीचे बहुत संभल के उतरू, काबर कि रास्ता बहुत खराब है, एक छोटे से गलती और हाथ पैर गंवा सकते हो। आराम से उतरथन चलो। बहुत भीड़ वाला रास्ता है और देखा तो हर जगह से पानी रिसत है और हर जगह काई जमे है, फिसल के गिर जहू। मोर पीछे में जो है संगवारी हो, वही हरे अंधियार झोला झरना। देख सकते हो कितना ज़्यादा बड़े है और कितना ज़्यादा खूबसूरत लगत है। चलो पास से कुछ सिनेमैटिक वीडियोस लेथन। तो ये हरे संगवारी हो अंधियार झोला वाटरफॉल, नीचे से कुछ ऐसे दिखथे। चलो थोड़ा पास चलथन और देखथन। मतलब झरना बहुत ही ज़्यादा बड़े, बहुत ही ज़्यादा। लगभग ना झरना के ऊंचाई होही 80 फीट होही। और ये हमारे छोटे भाई सिनेमैटिक रील बनाने वाला लोकेश। लोकेश, कैसे लगत मौसम, बता? दिल गार्डन गार्डन हो गया। भाई मीमर हरे, देख सकते हो। तो संगवारी हो, यहाँ पे कोई भला ही आदमी होही जो इतना अच्छा बात लिखे, कृपया यहाँ गंदगी ना करें। और देख सकते हो संगवारी हो, ना के बराबर गंदगी। यहाँ सिंगराबगार से बहुत ही बेहतर है साफ सफाई। हाँ, हाँ, सिंगराबगार से भी बहुत ज़्यादा अच्छा है और साफ सफाई के मामला में। तो संगवारी हो, ये झरना के बाद में वहाँ पर नीचे में एक और झरना है, वहाँ भी लेके चलथन कि चलो नीचे ही चलथन, वहाँ के सिनेमैटिक वीडियो शूट करबो और दिखाबो। चलो भाई मन मोर सब भाई मजाक करो दोस्त है। तो संगवारी हो, ये हरे तीसरा नंबर के झरना, जो बड़े वाला झरना है ना, ओकर के नीचे में हावे। और ये झरना के ऊंचाई होही लगभग 20 फीट। और वो साइड एक और झरना है, तो चलो वहाँ भी चलते हैं। और वो कहना एकदम नहाए के लायक ना, बहुत मस्त जगह है। चलो फिर वहीं मजा करते हैं। संगवारी हो, मैं यही जगह के बात करत रहे हूँ। देख सकते हो यहाँ पानी कितना साफ है, नहाए के लायक। तो वहाँ ऊपर से तो बेहतरीन जगह यहाँ नीचे में हवे। इतना साफ पानी, ऐसे लगत जैसे बहामास में आ गए हैं। संगवारी हो, यहाँ आए के बाद तो घर जाए के मन नहीं करत है, ऐसे लगथे जैसे यहीं पे रह जाओ, काबर कि बहुत ज़्यादा शांति है। यहाँ आए के बाद तो इतना बोलूँ मैं, सब भाई मन सिंगरापगार, सिंगरापगार करके जात रहते। एक बार यहाँ आओ यार, ये जगह ला एक्सपीरियंस करो, कितना सुकून और शांति मिलथे। और यहीं पे ना, यही झरना के आसपास में पाँच छः ठो झरना हवे, जरूर घूमो। यहाँ पास एक ठो झरना है, फिर वहाँ पास एक, और सबसे बड़े वाला जो है मोर पीछे में, वो वाला। और मलेवा में ना 50-60 झरना है, लेकिन ना बहुत सारा झरना के तो नाम भी नहीं मालूम। तो हिडन वाटरफॉल बहुत ज़्यादा है, गूगल मैप में देख सकते हो। तो संगवारी हो, आज के हमर वीडियो कैसे लगिस, कमेंट में जरूर बताहू। जल्दी ही मिलथन एक अगला व्लॉग में। हमर चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो और फुल शेयर करो, ताकि हमन ऐसे ही रोमांचक से भरे वीडियो लाते रहन।